छा थो सम्झी तोखे पंहिंजी मिटी ॾींदासीं। तोखे पंहिंजो ॻोठ ऐं पंहिंजी घिटी ॾींदासीं। थालीअ मंझि रखे सिंध जीजल ॾींदासीं। पंहिंजी धरती अॻियां सभु काफ़र थींदासीं। जेतो भाई ईअं पोइ भटकियल आहीं भाऊ। तुंहिंजे हथ में तुंहिंजी खोटी बटी ॾींदासीं। छा थो सम्झी तोखे पंहिंजी मिटी ॾींदासीं। चोर ई चवंदासीं तोखे हर घर में दाड़ो आहे। हर ममता रोई वेठी बसि रोज़ ऐं राड़ो आहे। काल खयो तो परणियल घोट हू ॻाढ़ो आहे। अॼु खयो तो ॿीहर हिकु इंसान कुराड़ो आहे। शहर में दां ऐं सोग में पाड़ो आहे। शहर में दां ऐं सोग में पाड़ो आहे। परोकारी ॾाइण ख़ामोश न थींदासीं। जाॻिया आहियूं हाणे बेहोश न थींदासीं। वेड़ जी हर तारीख़ असां अॼु चिटी ॾींदासीं। छा थो सम्झी तोखे पंहिंजी मिटी ॾींदासीं। बेशक तोसां गदारनि जो टोलो शामिल आहे। पीरनि मीरनि भोतारनि जो टोलो शामिल आहे। तुंहिंजे कब्ज़े मुंहिंजा सभु वसीला आयल आहिनि। तुंहिंजे हथ में ॾाढ ऐं हट जा हीला आयल आहिनि। छा थो सम्झी का सदाईं रहणी आहे। ही ॿारियल तुंहिंजी बाहि सदाईं रहणी आहे। की न मिटाए सघंदे पंहिंजे ज़ुल्मनि सां। तुंहिंजी अखि में तुंहिंजी आंदल पटी ॾींदासीं। छा थो सम्झी तोखे पंहिंजी मिटी ॾींदासीं।